श्री गणेश पंचरत्नम् मुदाकरात्तमोदकम् सदा विमुक्तिसाधकम् कलाधरावतंसकम् विलासिलोकरक्षकम् अनायकैकनायकम् विनाशिते भदैत्यकम् नताशुभाशुनाशकम् नमामि तं विनायकम् न तेतरातिभीकरम् न वोदितार्कभास्वरम् न मत्सुरारिनिर्जरम् न ताधिकापदुद्धरम् सुरेश्वरम् निधीश्वरम् गजेश्वरम् गणेश्वरम् महेश्वरम् तमाश्रये परात्परम् निरन्तरम् समस्तलोकशङ्करम् निरस्तदैत्यकुञ्जरम् दरेतरोदरम् वरम् वरे भवत्रमक्षरम् कृपाकरम् क्षमाकरम् मुदाकरम् यशस्करम् मनस्करम् नमस्कृताम् नमस्करोमि भास्वरम् अकिञ्चनार्तिमार्जनम् चिरन्तनोक्तिभाजनम् पुरारिपूर्वनन्दनम् सुरारिगर्वचर्वणम् प्रपञ्चनाशभीषणम् धनञ्जयादिभूषणम् कपोलदानवारणम् भजे पुराणवारणम् नितान्तकान्तदन्तकान्ति मन्तकान्तकात्मजम् अचिन्त्यरूपमन्तहीन मन्तराय कृन्तनम् हृदन्तरे निरन्तरम् वसन्तमेव योगिनाम् तमेकदन्तमेव तम् विचिन्तयामि सन्ततम् महागणेश पञ्चरत्न मादरेण योऽन्वहम् प्रजल्पति प्रभातके हृदि स्मरन् गणेश्वरम् अरोगतामदोषताम् सुसाहितीं सुपुत्रताम् समाहितायुरष्टभूतिम् अभ्युपैति सोचिरात् इति श्रीमच्छङ्कराचार्यकृत श्रीगणेश पञ्चरत्नम्।